नानक देव जी दे 550वें प्रकाश पर्व दे मौके उप्पर जम्मू च बीबी चांद कौर गुरुद्वारे च बडले थमां गै सिख संगतें दी भीड़ दिक्खी गेई। बड़ी गिनतरी सिख संगतें अरदास कीती ते मत्था टेकेआ। रागी जत्थे ने गुरबानी दा पाठ कीता ते शब्द कीर्तन दा दरबार सजाया। इस मौके गुरु नानक देव जी दी शिक्षा उप्पर अमल करने दा दर्स दित्ता गेआ। गुरुद्वारा सिंह सभा गोल मार्केट उधमपुर च गुरु नानक देव जयंती दे उपलक्ष्य च समारोह आयोजित कीता गेआ। समारोह च बड़ी गिनतरी च सिख संगतें धार्मिक श्रद्धा ते उल्लास कन्नै हाजरी दित्ती ते मत्था टेकेआ। रागी जत्थे आसेआ समारोह दा रंभ खंड पाठ ते शब्द कीर्तन कन्नै कीता गेआ। कि गुरु नानक देव जी महाराज दा जेह्ड़ा संदेश ऐ, ओह् भाईचारा, आपस च प्रेम और सारें गी अपना बनाइयै इस दुनिया च चलना ऐ। मजलूम जेह्ड़े भुक्खे हन, गरीब हन, दुर्लभ हन, उं'दी सेवा करनी, दसवंद कड्ढना, उं'दी सेवा करनी, नाम जपना उस उप्पर वाले दा, अते सारा ही चंगा कम्म करना, किरत करनी, मतलब कि चंगी कमाई करियै जीवन बतीत करना, एह् गुरु नानक देव जी महाराज दा संदेश हा। अस उस्सै संदेश दे उप्पर चला ने। सावन चक्क गुरुद्वारा कठुआ च बी गुरु पर्व दे मौके उप्पर समारोह दा आयोजन कीता गेआ। बड़ी गिनतरी च सिख संगतें हाजरी दित्ती ते मत्था टेकेआ। रागी जत्थे ने गुरबानी सनाइयै ते शब्द कीर्तन गाइयै संगतें गी निहाल कीता। इस मौके गुरु नानक देव जी दी शिक्षा उप्पर बी लोऽ पाई गेई। ਤੇ ਪ੍ਰਚਾਰਕ ਸਿੰਘਾਂ ਨੂੰ ਬੁਲਾ ਕੇ ਸੰਗਤਾਂ ਨੂੰ ਨਿਹਾਲ ਕੀਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਅਤੇ ਗੁਰੂ ਮਹਾਰਾਜ ਦੇ ਦੱਸੇ ਹੋਏ ਰਾਹ ਤੇ ਚੱਲਣ ਦਾ ਪੈਗਾਮ ਦਿੱਤਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਨਾਲ ਹੀ ਸਭ ਤੋਂ ਵੱਡਾ ਸੁਨਹਿਰਾ ਮੌਕਾ ਸਾਡੇ ਲਈ ਇਹ ਹੈ, ਇਸ ਵਾਰ ਜਿਹੜਾ ਚਾਹੇ ਉਹ ਪੰਜਾਬ ਗੌਰਮਿੰਟ ਹੋਵੇ, ਚਾਹੇ ਪੰਜਾਬ ਗੌਰਮਿੰਟ ਦੇ ਮੰਤਰੀ ਨਵਜੋਤ ਸਿੰਘ ਸਿੱਧੂ ਜੀ ਹੋਵਣ, ਚਾਹੇ ਉਹ ਮੋਦੀ ਜੀ ਹੋਵਣ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਕਰਤਾਰਪੁਰ ਕਾਰੀਡੋਰ ਖੋਲ੍ਹ ਕੇ ਸਿੱਖ ਸੰਗਤ ਨੂੰ ਇੱਕ ਸਮੂਹਿਕ ਭਾਈਚਾਰੇ ਦਾ ਜਿਹੜਾ ਪੈਗਾਮ ਦਿੱਤਾ, ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਤਹਿ ਦਿਲੋਂ ਧੰਨਵਾਦ ਕਰਦੇ ਹਾਂ। ਜੋ ਉਪਦੇਸ਼ ਸਾਹਿਬ ਸ੍ਰੀ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਨੇ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਉਸ ਉਪਦੇਸ਼ ਨੂੰ ਸਮਝਦੇ ਹੋਏ ਭਾਈਚਾਰਾ ਆਪਸੀ ਕਾਇਮ ਕਰਕੇ ਦੇਸ਼ ਔਰ ਮਜ਼ਲੂਮਾਂ ਦੀ ਰੱਖਿਆ ਕਰਨਾ ਜੋ ਹੈ, ਉਹ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਦੇਵ ਜੀ ਦੇ ਉਪਦੇਸ਼ ਤੋਂ ਮੈਂ ਸਭ ਸੰਸਾਰ ਨੂੰ ਉਪਦੇਸ਼ ਦਿੰਦਾ। गुरु नानक देव जी दे प्रकाश पर्व दे मौके उप्पर गुरुद्वारा कोटली भद्रवाह च समारोह दा आयोजन कीता गेआ। जिला डोडा गुरुद्वारा प्रबंधक कमेटी आसेआ आयोजत समारोह च बडले थमां गै भद्रवाह दे मुफस्सलात थमां आई दी सिख संगतें हाजरी दित्ती ते मत्था टेकेआ। समारोह दा आरंभ अरदास ते गुरबानी दे पाठ थमां होआ। कमेटी दी मैंबर नवजोत कौर होरें कत्ते दी पुन्नेआ गी पौने आह्ले गुरुपर्व दी महिमा दा बखान कीता। पुंछ नगर दे मेन बाजार स्थित गुरुद्वारा सिंह सभा च प्रकाश उत्सव धार्मिक श्रद्धा ते उल्लास कन्नै मनाया गेआ। गुरु पर्व दे सिलसिले च चला'रदे गुरु ग्रंथ साहब दे अखंड पाठ दा भोग पाया गेआ। जिला गुरुद्वारा प्रबंधक कमेटी दे प्रधान नरिंदर सिंह ते डेरा संतपुरा नंगाली साहब दे महंत संत भाई मनजीत सिंह हुंदी अगुवाई च कीर्तन दरबार सजाया गेआ। इस च जम्मू कश्मीर दा बाह्रा थमां आए दे रागी जत्थें शब्द कीर्तन गाइयै संगतें गी निहाल कीता। इस मौके गुरु जी दी शिक्षा उप्पर चलने गी आखेआ गेआ। इस मौके संगतें ताईं लंगर बी लाया गेआ हा। है। गुरु नानक पातशाह ਦਾ ਮਿਸ਼ਨ ਜੋ ਹੈ, ਨਾ ਕੋ ਵੈਰੀ ਨਾ ਹੀ ਬੇਗਾਨਾ, ਸਗਲ ਸੰਗ ਹਮ ਕੋ ਬਨਿਆਈ, ਅਵਲ ਅੱਲ੍ਹਾ ਨੂਰ ਉਪਾਇਆ, ਕੁਦਰਤ ਕੇ ਸਭ ਬੰਦੇ, ਏਕ ਨੂਰ ਤੇ ਸਭ ਜਗ ਉਪਜਿਆ, ਕੌਣ ਭਲੇ ਕੋ ਮੰਦੇ। ਇਸ ਕਿਸਮ ਦੀ ਵਿਚਾਰਧਾਰਾ ਦੇ ਮਾਲਕ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਪਾਤਸ਼ਾਹ ਦਾ 550 ਸਾਲਾ ਪੁਰਬ ਅਸੀਂ ਮਨਾ ਰਹੇ ਹਾਂ। ਮਹਾਰਾਜ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨ, ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਟੀਚਿੰਗ ਤੇ ਚੱਲ ਕੇ ਆਪਣੇ ਲੋਕ ਸੁਖੀਏ, ਪਰਲੋਕ ਸੁਹੇਲੇ ਕਰ ਸਕੀਏ। रजौरी दे गुरुद्वारा ढांगरी च प्रकाश उत्सव धार्मिक श्रद्धा ते उल्लास कन्नै मनाया गेआ। गुरु ग्रंथ साहब दे अखंड पाठ दा भोग पाया गेआ। रागी जत्थें आसेआ गुरबानी आधारत शब्द कीर्तन सुनाया गेआ। बड़ी गिनतरी सिख संगतें अरदास कीती ते मत्था टेकेआ। ਸਾਡੇ ਇਹ ਕਾਰਜਕ੍ਰਮ ਚੱਲ ਰਹੇ ਹਨ। ਸਵੇਰ 5 ਵਜੇ ਪ੍ਰਭਾਤ ਫੇਰੀ ਨਿਕਾਲੀ ਗਈ। ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇਹ ਸਵੇਰ ਤੋਂ ਹੀ 8:30, 9, 10 ਵਜੇ ਤੋਂ ਪਾਠ ਦਾ ਭੋਗ ਪੈਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਇੱਥੇ ਸ਼ਬਦ ਕੀਰਤਨ ਹੋਇਆ। ਉਸ ਗੁਰੂ ਦੀ ਮਹਿਮਾ ਗਾਈ ਗਈ ਹੈ ਔਰ ਉਸ ਗੁਰੂ ਦੇ ਉਪਦੇਸ਼ਾਂ ਤੋਂ ਸਾਰਾ ਉਹਨਾਂ ਦਾ ਇੱਥੇ ਵਿਆਖਿਆਨ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ। अखनूर सैक्टर दे खौड़ इलाके दे ग्रां नारायणी स्थित शिव मंदर च इक जग कीता गेआ। एह् जग सैनिकें दे सम्मान च कीता गेआ, जेह्ड़े बन्ने उप्पर खड़ोइयै देश दी रखवाली करदे न ते जिंदे सौह्गे रौह्ने करी देशवासी अमन चैन कन्नै घरें च रौंह्दे न। जग्ग च बड़ी गिनतरी च लोकें हिस्सा लैता। अज्ज दा जेह्ड़ा प्रोग्राम ही, कत्ते म्हीने दी लास्ट पूर्णिमा बिच कीता जंदा ऐ, हर साल होंदा ऐ। जेह्ड़े सरहद पर साढ़े वीर भ्राऽ बैठे दे न, एह् उं'दे बास्तै प्रोग्राम रक्खेआ गेदा ऐ। हवन होंदा, यज्ञ होंदा, होम होंदा, जप होंदा कि साढ़े वीर भ्राऽ जेह्ड़े आ, हमेशा जित्तदे रौह्न।